নমস্কার দর্শক বন্ধুরা, আমাদের চ্যানেলের নতুন একটি ভিডিওতে আপনাদের সকলকে স্বাগত জানাই। বন্ধুরা, আমাদের বর্তমান সময়ে যে কোনো সাফল্যের সবচেয়ে বড় বাধা হলো শত্রু বাধা। এখন কেউ কারো ভালো দেখতে পারে না। কর্মক্ষেত্র, আত্মীয় স্বজন, সব স্থানেই কেউ না কেউ বিভিন্ন প্রকার বাধা সৃষ্টি করছে। ফলে সফলতার পথে বিভিন্ন বাধা এসে পড়ছে। আজ আপনারা আমাদের এই ভিডিওতে সিদ্ধিদাতা গণেশের এমন একটি মন্ত্র 108 বার শ্রবণ করবেন, যে মন্ত্র আপনি প্রত্যহ যদি শ্রবণ করতে পারেন তাহলে আপনার শত্রুরা বলহীন হয়ে পড়বে। তারা সমস্ত রকম শত্রুতা ভুলে আপনার সঙ্গে মিত্রতা স্থাপন করতে চাইবে। তারা আপনার কথায় উঠবে বসবে। এর জন্য আপনাকে বিশেষ কিছুই করতে হবে না। আপনি প্রতিদিন সময় করে ভগবান গণেশের এই মন্ত্রটি 108 বার শুধু শ্রবণ করবেন। আপনারা দিনের যে কোনো সময় এই মন্ত্রটি শ্রবণ করতে পারেন। এমনকি রাতে ঘুমানোর আগেও বিছানায় শুয়ে শুয়ে মন্ত্রটি শ্রবণ করলেও মন্ত্রটি পূর্ণ ফল আপনাকে প্রদান করতে পারে। আপনি মন্ত্রটি আপনার বাড়িতে মোবাইলে লাউড স্পিকারে চালিয়ে রাখতে পারেন। এতে বাড়ি থেকে সমস্ত প্রকার নেগেটিভ শক্তি দূর হয়ে যাবে। তাই বলছি বন্ধুরা, শত্রু বাধাসহ সকল প্রকার নেগেটিভ শক্তিকে দূর করতে আপনার হাজারো কর্মব্যস্ততার মধ্যেও এই গণেশ মন্ত্রটি 108 বার শুধু ভক্তি ভরে শ্রবণ করুন। শত্রুরা আপনার পায়ে এসে পড়বে। আসুন বন্ধুরা, আমরা এবার 108 বার শ্রবণ করি ভগবান গণেশের সেই শত্রু বশীকরণ মন্ত্রটি। ওং বক্রতুণ্ডৈক্দংष्ट्राय ক্লিং হ্লিং গং গণপতয়ে বরবরৎ সর্বজনম মে পশুমনায় স্বাহা। ওং বক্রতুণ্ডৈক্দংष्ट्राय ক্লিং হ্লিং গং গণপতয়ে বরবরৎ সর্বজনম মে পশুমনায় স্বাহা। ওং বক্রতুণ্ডৈক্দংष्ट्राय ক্লিং হ্লিং গং গণপতয়ে বরবরৎ সর্বজনম মে পশুমনায় স্বাহা। ওং বক্রতুণ্ডৈক্দংष्ट्राय ক্লিং হ্লিং গং গণপতয়ে বরবরৎ সর্বজনম মে পশুমনায় স্বাহা। ওং বক্রতুণ্ডৈক্দংष्ट्राय ক্লিং হ্লিং গং গণপতয়ে বরবরৎ সর্বজনম মে পশুমনায় স্বাহা। ওং বক্রতুণ্ডৈক্দংष्ट्राय ক্লিং হ্লিং গং গণপতয়ে বরবরৎ সর্বজনম মে পশুমনায় স্বাহা। ওং বক্রতুণ্ডৈক্দংष्ट्राय ক্লিং হ্লিং গং গণপতয়ে বরবরৎ সর্বজনম মে পশুমনায় স্বাহা। ওং বক্রতুণ্ডৈক্দংष्ट्राय ক্লিং হ্লিং গং গণপতয়ে বরবরৎ সর্বজনম মে পশুমনায় স্বাহা। ওং বক্রতুণ্ডৈক্দংष्ट्राय ক্লিং হ্লিং গং গণপতয়ে বরবরৎ সর্বজনম মে পশুমনায় স্বাহা। ওং বক্রতুণ্ডৈক্দংष्ट्राय ক্লিং হ্লিং গং গণপতয়ে বরবরৎ সর্বজনম মে পশুমনায় স্বাহা। ওং বক্রতুণ্ডৈক্দংष्ट्राय ক্লিং হ্লিং গং গণপতয়ে বরবরৎ সর্বজনম মে পশুমনায় স্বাহা। ওং বক্রতুণ্ডৈক্দংष्ट्राय ক্লিং হ্লিং গং গণপতয়ে বরবরৎ সর্বজনম মে পশুমনায় স্বাহা। ওং বক্রতুণ্ডৈক্দংष्ट्राय ক্লিং হ্লিং গং গণপতয়ে বরবরৎ সর্বজনম মে পশুমনায় স্বাহা। ওং বক্রতুণ্ডৈক্দংष्ट्राय ক্লিং হ্লিং গং গণপতয়ে বরবরৎ সর্বজনম মে পশুমনায় স্বাহা। ওং বক্রতুণ্ডৈক্দংष्ट्राय ক্লিং হ্লিং গং গণপতয়ে বরবরৎ সর্বজনম মে পশুমনায় স্বাহা। ওং বক্রতুণ্ডৈক্দংष्ट्राय ক্লিং হ্লিং গং গণপতয়ে বরবরৎ সর্বজনম মে পশুমনায় স্বাহা। ওং বক্রতুণ্ডৈক্দংष्ट्राय ক্লিং হ্লিং গং গণপতয়ে বরবরৎ সর্বজনম মে পশুমনায় স্বাহা।
ॐ वक्रतुण्डैक्दंष्ट्राय क्लीं ह्रीं गं गणपतये बर्बरत् सर्वजनं मे पशुमनाय स्वाहा। ॐ वक्रतुण्डैक्दंष्ट्राय क्लीं ह्रीं गं गणपतये बर्बरत् सर्वजनं मे पशुमनाय स्वाहा। ॐ वक्रतुण्डैक्दंष्ट्राय क्लीं ह्रीं गं गणपतये बर्बरत् सर्वजनं मे पशुमनाय स्वाहा। ॐ वक्रतुण्डैक्दंष्ट्राय क्लीं ह्रीं गं गणपतये बर्बरत् सर्वजनं मे पशुमनाय स्वाहा। ॐ वक्रतुण्डैक्दंष्ट्राय क्लीं ह्रीं गं गणपतये बर्बरत् सर्वजनं मे पशुमनाय स्वाहा। ॐ वक्रतुण्डैक्दंष्ट्राय क्लीं ह्रीं गं गणपतये बर्बरत् सर्वजनं मे पशुमनाय स्वाहा। ॐ वक्रतुण्डैक्दंष्ट्राय क्लीं ह्रीं गं गणपतये बर्बरत् सर्वजनं मे पशुमनाय स्वाहा। ॐ वक्रतुण्डैक्दंष्ट्राय क्लीं ह्रीं गं गणपतये बर्बरत् सर्वजनं मे पशुमनाय स्वाहा। ॐ वक्रतुण्डैक्दंष्ट्राय क्लीं ह्रीं गं गणपतये बर्बरत् सर्वजनं मे पशुमनाय स्वाहा। ॐ वक्रतुण्डैक्दंष्ट्राय क्लीं ह्रीं गं गणपतये बर्बरत् सर्वजनं मे पशुमनाय स्वाहा। ॐ वक्रतुण्डैक्दंष्ट्राय क्लीं ह्रीं गं गणपतये बर्बरत् सर्वजनं मे पशुमनाय स्वाहा। ॐ वक्रतुण्डैक्दंष्ट्राय क्लीं ह्रीं गं गणपतये बर्बरत् सर्वजनं मे पशुमनाय स्वाहा। ॐ वक्रतुण्डैक्दंष्ट्राय क्लीं ह्रीं गं गणपतये बर्बरत् सर्वजनं मे पशुमनाय स्वाहा। ॐ वक्रतुण्डैक्दंष्ट्राय क्लीं ह्रीं गं गणपतये बर्बरत् सर्वजनं मे पशुमनाय स्वाहा। ॐ वक्रतुण्डैक्दंष्ट्राय क्लीं ह्रीं गं गणपतये बर्बरत् सर्वजनं मे पशुमनाय स्वाहा। ॐ वक्रतुण्डैक्दंष्ट्राय क्लीं ह्रीं गं गणपतये बर्बरत् सर्वजनं मे पशुमनाय स्वाहा। ॐ वक्रतुण्डैक्दंष्ट्राय क्लीं ह्रीं गं गणपतये बर्बरत् सर्वजनं मे पशुमनाय स्वाहा। ॐ वक्रतुण्डैक्दंष्ट्राय क्लीं ह्रीं गं गणपतये बर्बरत् सर्वजनं मे पशुमनाय स्वाहा। ॐ वक्रतुण्डैक्दंष्ट्राय क्लीं ह्रीं गं गणपतये बर्बरत् सर्वजनं मे पशुमनाय स्वाहा। ॐ वक्रतुण्डैक्दंष्ट्राय क्लीं ह्रीं गं गणपतये बर्बरत् सर्वजनं मे पशुमनाय स्वाहा। ॐ वक्रतुण्डैक्दंष्ट्राय क्लीं ह्रीं गं गणपतये बर्बरत् सर्वजनं मे पशुमनाय स्वाहा। ॐ वक्रतुण्डैक्दंष्ट्राय क्लीं ह्रीं गं गणपतये बर्बरत् सर्वजनं मे पशुमनाय स्वाहा। ॐ वक्रतुण्डैक्दंष्ट्राय क्लीं ह्रीं गं गणपतये बर्बरत् सर्वजनं मे पशुमनाय स्वाहा। ॐ वक्रतुण्डैक्दंष्ट्राय क्लीं ह्रीं गं गणपतये बर्बरत् सर्वजनं मे पशुमनाय स्वाहा। ॐ वक्रतुण्डैक्दंष्ट्राय क्लीं ह्रीं गं गणपतये बर्बरत् सर्वजनं मे पशुमनाय स्वाहा। ॐ वक्रतुण्डैक्दंष्ट्राय क्लीं ह्रीं गं गणपतये बर्बरत् सर्वजनं मे पशुमनाय स्वाहा। ॐ वक्रतुण्डैक्दंष्ट्राय क्लीं ह्रीं गं गणपतये बर्बरत् सर्वजनं मे पशुमनाय स्वाहा। ॐ वक्रतुण्डैक्दंष्ट्राय क्लीं ह्रीं गं गणपतये बर्बरत् सर्वजनं मे पशुमनाय स्वाहा। ॐ वक्रतुण्डैक्दंष्ट्राय क्लीं ह्रीं गं गणपतये बर्बरत् सर्वजनं मे पशुमनाय स्वाहा।
ॐ वक्रतुण्डैक्दंष्ट्राय क्लीं ह्रीं गं गणपतये बर्बरत् सर्वजनं मे पशुमनाय स्वाहा। ॐ वक्रतुण्डैक्दंष्ट्राय क्लीं ह्रीं गं गणपतये बर्बरत् सर्वजनं मे पशुमनाय स्वाहा। ॐ वक्रतुण्डैक्दंष्ट्राय क्लीं ह्रीं गं गणपतये बर्बरत् सर्वजनं मे पशुमनाय स्वाहा। ॐ वक्रतुण्डैक्दंष्ट्राय क्लीं ह्रीं गं गणपतये बर्बरत् सर्वजनं मे पशुमनाय स्वाहा। ॐ वक्रतुण्डैक्दंष्ट्राय क्लीं ह्रीं गं गणपतये बर्बरत् सर्वजनं मे पशुमनाय स्वाहा। ॐ वक्रतुण्डैक्दंष्ट्राय क्लीं ह्रीं गं गणपतये बर्बरत् सर्वजनं मे पशुमनाय स्वाहा। ॐ वक्रतुण्डैक्दंष्ट्राय क्लीं ह्रीं गं गणपतये बर्बरत् सर्वजनं मे पशुमनाय स्वाहा। ॐ वक्रतुण्डैक्दंष्ट्राय क्लीं ह्रीं गं गणपतये बर्बरत् सर्वजनं मे पशुमनाय स्वाहा। ॐ वक्रतुण्डैक्दंष्ट्राय क्लीं ह्रीं गं गणपतये बर्बरत् सर्वजनं मे पशुमनाय स्वाहा। ॐ वक्रतुण्डैक्दंष्ट्राय क्लीं ह्रीं गं गणपतये बर्बरत् सर्वजनं मे पशुमनाय स्वाहा। ॐ वक्रतुण्डैक्दंष्ट्राय क्लीं ह्रीं गं गणपतये बर्बरत् सर्वजनं मे पशुमनाय स्वाहा। ॐ वक्रतुण्डैक्दंष्ट्राय क्लीं ह्रीं गं गणपतये बर्बरत् सर्वजनं मे पशुमनाय स्वाहा। ॐ वक्रतुण्डैक्दंष्ट्राय क्लीं ह्रीं गं गणपतये बर्बरत् सर्वजनं मे पशुमनाय स्वाहा। ॐ वक्रतुण्डैक्दंष्ट्राय क्लीं ह्रीं गं गणपतये बर्बरत् सर्वजनं मे पशुमनाय स्वाहा। ॐ वक्रतुण्डैक्दंष्ट्राय क्लीं ह्रीं गं गणपतये बर्बरत् सर्वजनं मे पशुमनाय स्वाहा। ॐ वक्रतुण्डैक्दंष्ट्राय क्लीं ह्रीं गं गणपतये बर्बरत् सर्वजनं मे पशुमनाय स्वाहा। ॐ वक्रतुण्डैक्दंष्ट्राय क्लीं ह्रीं गं गणपतये बर्बरत् सर्वजनं मे पशुमनाय स्वाहा। ॐ वक्रतुण्डैक्दंष्ट्राय क्लीं ह्रीं गं गणपतये बर्बरत् सर्वजनं मे पशुमनाय स्वाहा। ॐ वक्रतुण्डैक्दंष्ट्राय क्लीं ह्रीं गं गणपतये बर्बरत् सर्वजनं मे पशुमनाय स्वाहा। ॐ वक्रतुण्डैक्दंष्ट्राय क्लीं ह्रीं गं गणपतये बर्बरत् सर्वजनं मे पशुमनाय स्वाहा। ॐ वक्रतुण्डैक्दंष्ट्राय क्लीं ह्रीं गं गणपतये बर्बरत् सर्वजनं मे पशुमनाय स्वाहा। ॐ वक्रतुण्डैक्दंष्ट्राय क्लीं ह्रीं गं गणपतये बर्बरत् सर्वजनं मे पशुमनाय स्वाहा। ॐ वक्रतुण्डैक्दंष्ट्राय क्लीं ह्रीं गं गणपतये बर्बरत् सर्वजनं मे पशुमनाय स्वाहा। ॐ वक्रतुण्डैक्दंष्ट्राय क्लीं ह्रीं गं गणपतये बर्बरत् सर्वजनं मे पशुमनाय स्वाहा। ॐ वक्रतुण्डैक्दंष्ट्राय क्लीं ह्रीं गं गणपतये बर्बरत् सर्वजनं मे पशुमनाय स्वाहा। ॐ वक्रतुण्डैक्दंष्ट्राय क्लीं ह्रीं गं गणपतये बर्बरत् सर्वजनं मे पशुमनाय स्वाहा। ॐ वक्रतुण्डैक्दंष्ट्राय क्लीं ह्रीं गं गणपतये बर्बरत् सर्वजनं मे पशुमनाय स्वाहा। ॐ वक्रतुण्डैक्दंष्ट्राय क्लीं ह्रीं गं गणपतये बर्बरत् सर्वजनं मे पशुमनाय स्वाहा। ॐ वक्रतुण्डैक्दंष्ट्राय क्लीं ह्रीं गं गणपतये बर्बरत् सर्वजनं मे पशुमनाय स्वाहा।
ॐ वक्रतुण्डैक्दंष्ट्राय क्लीं ह्रीं गं गणपतये बर्बरत् सर्वजनं मे पशुमनाय स्वाहा। ॐ वक्रतुण्डैक्दंष्ट्राय क्लीं ह्रीं गं गणपतये बर्बरत् सर्वजनं मे पशुमनाय स्वाहा। ॐ वक्रतुण्डैक्दंष्ट्राय क्लीं ह्रीं गं गणपतये बर्बरत् सर्वजनं मे पशुमनाय स्वाहा। ॐ वक्रतुण्डैक्दंष्ट्राय क्लीं ह्रीं गं गणपतये बर्बरत् सर्वजनं मे पशुमनाय स्वाहा। ॐ वक्रतुण्डैक्दंष्ट्राय क्लीं ह्रीं गं गणपतये बर्बरत् सर्वजनं मे पशुमनाय स्वाहा। ॐ वक्रतुण्डैक्दंष्ट्राय क्लीं ह्रीं गं गणपतये बर्बरत् सर्वजनं मे पशुमनाय स्वाहा। ॐ वक्रतुण्डैक्दंष्ट्राय क्लीं ह्रीं गं गणपतये बर्बरत् सर्वजनं मे पशुमनाय स्वाहा। ॐ वक्रतुण्डैक्दंष्ट्राय क्लीं ह्रीं गं गणपतये बर्बरत् सर्वजनं मे पशुमनाय स्वाहा। ॐ वक्रतुण्डैक्दंष्ट्राय क्लीं ह्रीं गं गणपतये बर्बरत् सर्वजनं मे पशुमनाय स्वाहा। ॐ वक्रतुण्डैक्दंष्ट्राय क्लीं ह्रीं गं गणपतये बर्बरत् सर्वजनं मे पशुमनाय स्वाहा। ॐ वक्रतुण्डैक्दंष्ट्राय क्लीं ह्रीं गं गणपतये बर्बरत् सर्वजनं मे पशुमनाय स्वाहा। ॐ वक्रतुण्डैक्दंष्ट्राय क्लीं ह्रीं गं गणपतये बर्बरत् सर्वजनं मे पशुमनाय स्वाहा। ॐ वक्रतुण्डैक्दंष्ट्राय क्लीं ह्रीं गं गणपतये बर्बरत् सर्वजनं मे पशुमनाय स्वाहा। ॐ वक्रतुण्डैक्दंष्ट्राय क्लीं ह्रीं गं गणपतये बर्बरत् सर्वजनं मे पशुमनाय स्वाहा। ॐ वक्रतुण्डैक्दंष्ट्राय क्लीं ह्रीं गं गणपतये बर्बरत् सर्वजनं मे पशुमनाय स्वाहा। ॐ वक्रतुण्डैक्दंष्ट्राय क्लीं ह्रीं गं गणपतये बर्बरत् सर्वजनं मे पशुमनाय स्वाहा। ॐ वक्रतुण्डैक्दंष्ट्राय क्लीं ह्रीं गं गणपतये बर्बरत् सर्वजनं मे पशुमनाय स्वाहा। ॐ वक्रतुण्डैक्दंष्ट्राय क्लीं ह्रीं गं गणपतये बर्बरत् सर्वजनं मे पशुमनाय स्वाहा। ॐ वक्रतुण्डैक्दंष्ट्राय क्लीं ह्रीं गं गणपतये बर्बरत् सर्वजनं मे पशुमनाय स्वाहा। ॐ वक्रतुण्डैक्दंष्ट्राय क्लीं ह्रीं गं गणपतये बर्बरत् सर्वजनं मे पशुमनाय स्वाहा। ॐ वक्रतुण्डैक्दंष्ट्राय क्लीं ह्रीं गं गणपतये बर्बरत् सर्वजनं मे पशुमनाय स्वाहा। ॐ वक्रतुण्डैक्दंष्ट्राय क्लीं ह्रीं गं गणपतये बर्बरत् सर्वजनं मे पशुमनाय स्वाहा। ॐ वक्रतुण्डैक्दंष्ट्राय क्लीं ह्रीं गं गणपतये बर्बरत् सर्वजनं मे पशुमनाय स्वाहा। ॐ वक्रतुण्डैक्दंष्ट्राय क्लीं ह्रीं गं गणपतये बर्बरत् सर्वजनं मे पशुमनाय स्वाहा। ॐ वक्रतुण्डैक्दंष्ट्राय क्लीं ह्रीं गं गणपतये बर्बरत् सर्वजनं मे पशुमनाय स्वाहा। ॐ वक्रतुण्डैक्दंष्ट्राय क्लीं ह्रीं गं गणपतये बर्बरत् सर्वजनं मे पशुमनाय स्वाहा। ॐ वक्रतुण्डैक्दंष्ट्राय क्लीं ह्रीं गं गणपतये बर्बरत् सर्वजनं मे पशुमनाय स्वाहा। ॐ वक्रतुण्डैक्दंष्ट्राय क्लीं ह्रीं गं गणपतये बर्बरत् सर्वजनं मे पशुमनाय स्वाहा। ॐ वक्रतुण्डैक्दंष्ट्राय क्लीं ह्रीं गं गणपतये बर्बरत् सर्वजनं मे पशुमनाय स्वाहा।
ॐ वक्रतुण्डैकदंष्ट्राय क्लीं ह्लीं गं गणपतये बर्बरत् सर्वजनं मे वशमनाय स्वाहा। ॐ वक्रतुण्डैकदंष्ट्राय क्लीं ह्लीं गं गणपतये बर्बरत् सर्वजनं मे वशमनाय स्वाहा। ॐ वक्रतुण्डैकदंष्ट्राय क्लीं ह्लीं गं गणपतये बर्बरत् सर्वजनं मे वशमनाय स्वाहा। ॐ वक्रतुण्डैकदंष्ट्राय क्लीं ह्लीं गं गणपतये बर्बरत् सर्वजनं मे वशमनाय स्वाहा।